रायगढ़ में आज ले 3 दिवसीय रामायण महोत्सव शुरू हो गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए महोत्सव के शुभारंभ करिन। ए महोत्सव में देश अउ विदेश के 270 कलाकार मन भाग लेवत हें। एमा कंबोडिया, इंडोनेशिया के संगे संग छत्तीसगढ़ अउ 12 राज्य के कलाकार मन शामिल हवें। आज कार्यक्रम के शुभारंभ के मौका म सभी प्रतिभागी मंडली मन मार्च पास्ट करिन। ये सभी मंडली मन रामचरितमानस के अरण्यकांड पर आधारित प्रस्तुति दिहीं। एकरे सेती मंच ला अरण्यकांड के पृष्ठभूमि म सजाए गे हे। राष्ट्रीय महोत्सव, रामायण महोत्सव के नाम हमन दे हन, लेकिन कंबोडिया और इंडोनेशिया के कलाकार मन आए हे, ते अंतर्राष्ट्रीय रामायण महोत्सव के रूप में रायगढ़ में एकर आयोजन होत हे। विदेशी मेहमान मन के भी ये मंच के माध्यम से मैं स्वागत करत हौं, अभिनंदन करत हौं। रायगढ़ जिला कला और साहित्य के नगरी, जहाँ राजा चक्रधर के कथक के नृत्य और रायगढ़ घराना के नाम से एला जाने भी जाथे। यहाँ के साहित्यकार मन के नाम से रायगढ़ ला जाने जाथे। और अइसन ये जिला में शैल चित्र भी मिलथे। एकर से ये पता चलथे कि हमर रायगढ़ जिला जब से मानव के संस्कृति, मानव के उद्भव होए, तब से इहाँ के भित्ति चित्र हे, शैल चित्र हे, तेन ये बताथे कि रायगढ़ कतेक प्राचीन नगरी हे और इहाँ के संस्कृति कतेक प्राचीन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।